ఆ దేవదేవతలను పులకరింపచేసే అద్భుతమైన పాటలను సుమన్ టీవీ వారి డివోషనల్ టైంలో మీరు కూడా ప్రతిరోజు వినాలనుకుంటే వెంటనే మా ఛానల్ని సబ్స్క్రైబ్ చేయండి. మంచి ఉదయంతో రోజంతా సంతోషంగా ప్రశాంతంగా ఉండండి. अक्षरवासिनि पालय माम्. अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम्. वेदादिमहिता शास्त्रादिविनुता वाङ्मयरूपिणि पालय माम्. वेदादिमहिता शास्त्रादिविनुता वाङ्मयरूपिणि पालय माम्. ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम्. स्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम्. ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम्. अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम्. स्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम्. ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम्. अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम्. स्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम्. ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम्. अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम्. मंत्रस्वरूपिणि मंत्रविलासिनि
మంత్రనివాసిని పాలయ మాం మంత్రస్వరూపిణి మంత్రవిలాసిని మంత్రనివాసిని పాలయ మాం మంత్రార్థసార మంగళరూపిణి మంత్రమోహిని పాలయ మాం జ్ఞానస్వరూపిణి జ్ఞానప్రదాయిని జ్ఞానసరస్వతి పాలయ మాం జ్ఞానస్వరూపిణి జ్ఞానప్రదాయిని జ్ఞానసరస్వతి పాలయ మాం అక్షరరూపిణి అక్షరహాసిని అక్షరవాసిని పాలయ మాం శోభిని పాలయ మాం అక్షమాలా మండిత పాణి అక్షర శోభిని పాలయ మాం అక్షయ జ్ఞాన స్వరూపిణి దేవి మోక్ష ప్రదాయిని పాలయ మాం జ్ఞాన స్వరూపిణి జ్ఞాన ప్రదాయిని జ్ఞాన సరస్వతి పాలయ మాం జ్ఞానస్వరూపిణి జ్ఞానప్రదాయిని జ్ఞానసరస్వతి పాలయ మాం అక్షరరూపిణి అక్షరహాసిని అక్షరవాసిని పాలయ మాం సుందరలోచని శ్వేతాంబరధరి పాలయ మాం శ్వేతాంబుజదళ సుందరలోచని శ్వేతాంబరధరి పాలయ మాం శ్వేతాంబుజ మృదు చిన్మయహాసిని శ్వేతాబ్జాసని పాలయ మాం జ్ఞానస్వరూపిణి జ్ఞానప్రదాయిని జ్ఞానసరస్వతి పాలయ మాం జ్ఞానస్వరూపిణి జ్ఞానప్రదాయిని జ్ఞానసరస్వతి పాలయ మాం అక్షరరూపిణి అక్షరహాసిని అక్షరవాసిని పాలయ మాం శాస్త్రవిహారిణి శాస్త్రోధారిణి పాలయ మాం శాస్త్రస్వరూపిణి శాస్త్రవిహారిణి శాస్త్రోధారిణి పాలయ మాం సకల శాస్త్రమయ జగదాధారిణి శాస్త్రాకారిణి పాలయ మాం జ్ఞానస్వరూపిణి జ్ఞానప్రదాయిని జ్ఞానసరస్వతి పాలయ మాం జ్ఞానస్వరూపిణి జ్ఞానప్రదాయిని జ్ఞానసరస్వతి పాలయ మాం అక్షరరూపిణి అక్షరహాసిని అక్షరవాసిని పాలయ మాం తోషిణి పాలయ మాం మౌన సుహాసిని మౌన విలాసిని మునిజన తోషిణి పాలయ మాం నాద స్వరూపిణి నాద కళామణి నాద రసధుని పాలయ మాం జ్ఞాన స్వరూపిణి జ్ఞాన ప్రదాయిని జ్ఞాన సరస్వతి పాలయ మాం జ్ఞాన స్వరూపిణి
सरस्वती पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् शारद ब्राह्मी देवी भाषारूपिणि पालय माम् भारती शारद ब्राह्मी देवी भाषारूपिणि पालय माम् सारस्वतरसघनवागीश्वरि गीर्वाणि वाणि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञान सरस्वती पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञान सरस्वती पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् विदूरिणि पालय माम् तापसमानसतत्त्वविवर्धिनि तर्कालभ्या पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञान सरस्वती पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञान सरस्वती पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् हंसवाहिनि हंसगामिनि ब्रह्मभामिनि पालय माम् हंसवाहिनि हंसगामिनि ब्रह्मभामिनि पालय माम् ब्रह्माच्युतहर पूजितरमणि ब्रह्माण्डपालनि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञान सरस्वती पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञान सरस्वती पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् भाषिणि पालय माम् सुन्दररूपिणि सुरुचिरहासिनि सुमधुरभाषिणि पालय माम् नानारत्नविराजितभूषिणि नलिनलोचनी पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञान सरस्वती पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञान सरस्वती पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम्
ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् श्रुतितालात्मक गानविनोदिनि पालय माम् सप्तस्वरलय श्रुतितालात्मक गानविनोदिनि पालय माम् छन्दोऽलङ्कारान्वितरसमय शास्त्रविहारिणि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् शरीरिणि सकल कलामयि पालय माम् सकल कलामय सरस शरीरिणि सकल कलामयि पालय माम् कवि गायक नट वैताళిక नुत शक्ति प्रदायिनि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् अक्षरवासिनि पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् वेदादिमहिता शास्त्रादिविनुता वाङ्मयरूपिणि पालय माम् वेदादिमहिता शास्त्रादिविनुता वाङ्मयरूपिणि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम्
ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् मंत्रनिवासिनि पालय माम् मंत्रस्वरूपिणि मंत्रविलासिनि मंत्रनिवासिनि पालय माम् मंत्रार्थसारमङ्गलरूपिणि मंत्रमोहिनि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् शोभिनि पालय माम् अक्षमाला मण्डितपाणि अक्षरशोभिनि पालय माम् अक्षय ज्ञानस्वरूपिणि देवि मोक्षप्रदायिनि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम्
ज्ञानसरस्वति पालय मां ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् शास्त्रविहारिणि शास्त्रोद्धारिणि पालय मां शास्त्रस्वरूपिणि शास्त्रविहारिणि शास्त्रोद्धारिणि पालय मां सकलशास्त्रमय जगदाधारिणि शास्त्राकारिणि पालय मां ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय मां ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् तोषिणि पालय मां मौनसुहासिनि मौनविलासिनि मुनिजनतोषिणि पालय मां नादस्वरूपिणि नादकलावनि नादरसधुनि पालय मां ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् शारद ब्राह्मी देवी भाषारूपिणि पालय मां भारती शारद ब्राह्मी देवी भाषारूपिणि पालय मां सारस्वतरसघनवागीश्वरि गीर्वाणि वाणि पालय मां ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय मां ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् विदूरिणि पालय मां तापसमानसतत्त्वविवर्धिनि तर्कालभ्या पालय मां ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय मां ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम्
ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् सुमधुरभाषिणि पालय माम् नानारत्नविराजितभूषिणि नलिनलोचनी पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् शान्तसुहासिनि कान्तिस्वरूपिणि ध्वान्तविदूरिणि पालय माम् शान्तसुहासिनि कान्तिस्वरूपिणि ध्वान्तविदूरिणि पालय माम् पङ्कजलोचनि पङ्कजवासिनि सङ्कटहारिणि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् श्रुतितालात्मक गानविनोदिनि पालय माम् सप्तस्वरलय श्रुतितालात्मक गानविनोदिनि पालय माम् छन्दोऽलङ्कारान्वितरसमय शास्त्रविहारिणि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् शरीरिणि सकल कलामयि पालय माम् सकल कलामय सरस शरीरिणि सकल कलामयि पालय माम् कवि गायक नट वैताళిక नुत शक्ति प्रदायिनि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम्
ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् अक्षरवासिनि पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् वेदादिमहिता शास्त्रादिविनुता वाङ्मयरूपिणि पालय माम् वेदादिमहिता शास्त्रादिविनुता वाङ्मयरूपिणि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् स्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् स्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् स्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम्
सरस्वती पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञान सरस्वती पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् शोभिनि पालय माम् अक्षमालामण्डितपाणि अक्षरशोभिनि पालय माम् अक्षयज्ञानस्वरूपिणि देवि मोक्षप्रदायिनि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वती पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वती पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् सुन्दरलोचनि श्वेताम्बरधरि पालय माम् श्वेताम्बुजदलसुन्दरलोचनि श्वेताम्बरधरि पालय माम् श्वेताम्बुजमृदुचिन्मयहासिनि श्वेताब्जासनि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वती पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वती पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् शास्त्रविहारिणि शास्त्रोद्धारिणि पालय माम् शास्त्रस्वरूपिणि शास्त्रविहारिणि शास्त्रोद्धारिणि पालय माम् सकलशास्त्रमय जगदाधारिणि शास्त्राकारिणि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वती पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वती पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् तोषिणि पालय माम् मौनसुहासिनि मौनविलासिनि मुनिजनतोषिणि पालय माम् नादस्वरूपिणि नादकलावनि नादरसधुनि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वती पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वती पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम्
ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् विदूरिणि पालय माम् तापसमानसतत्त्वविवर्धिनि तर्कालभ्या पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् हंसवाहिनि हंसगामिनि ब्रह्मभामिनि पालय माम् हंसवाहिनि हंसगामिनि ब्रह्मभामिनि पालय माम् ब्रह्माच्युतहर पूजितरमणि ब्रह्माण्डपालनि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् सुमधुरभाषिणि पालय माम् सुन्दररूपिणि सुरुचिरहासिनि सुमधुरभाषिणि पालय माम् नानारत्नविराजितभूषिणि नलिनलोचनी पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् शान्तसुहासिनि कान्तिस्वरूपिणि ध्वान्तविदूरिणि पालय माम् शान्तसुहासिनि कान्तिस्वरूपिणि ध्वान्तविदूरिणि पालय माम् पङ्कजलोचनि पङ्कजवासिनि सङ्कटहारिणि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम्
सरस्वती पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञान सरस्वती पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् शरीरिणि सकल कलामयि पालय माम् सकल कलामय सरस शरीरिणि सकल कलामयि पालय माम् कवि गायक नट वैताళిక नुत शक्ति प्रदायिनि पालय माम् ज्ञान स्वरूपिणि ज्ञान प्रदायिनि ज्ञान सरस्वती पालय माम् ज्ञान स्वरूपिणि ज्ञान प्रदायिनि ज्ञान सरस्वती पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् स्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञान सरस्वती पालय माम् ज्ञान स्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञान सरस्वती पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् अक्षरवासिनि पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् वेदादिमहिता शास्त्रादिविनुता वाङ्मयरूपिणि पालय माम् वेदादिमहिता शास्त्रादिविनुता वाङ्मयरूपिणि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञान सरस्वती पालय माम् विहारिणि पालय माम् सुमधुर सुस्वर संगीतामृत नादस्वरूपिणि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञान सरस्वती पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञान सरस्वती पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम्
सरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञान सरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् स्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञान सरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञान सरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् मंत्रनिवासिनि पालय माम् मंत्रस्वरूपिणि मंत्रविलासिनि मंत्रनिवासिनि पालय माम् मंत्रार्थसारमङ्गलरूपिणि मंत्रमोहिनि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञान सरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञान सरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् शोभिनि पालय माम् अक्षमालामण्डितपाणि अक्षरशोभिनि पालय माम् अक्षयज्ञानस्वरूपिणि देवि मोक्षप्रदायिनि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञान सरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञान सरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् सुन्दरलोचनि श्वेताम्बरधरि पालय माम् श्वेताम्बुजदलसुन्दरलोचनि श्वेताम्बरधरि पालय माम् श्वेताम्बुजमृदुचिन्मयहासिनि श्वेताब्जासनि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञान सरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञान सरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम्
ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् तोषिणि पालय माम् मौनसुहासिनि मौनविलासिनि मुनिजनतोषिणि पालय माम् नादस्वरूपिणि नादकलावनि नादरसधुनि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् शारद ब्राह्मी देवी भाषारूपिणि पालय माम् भारती शारद ब्राह्मी देवी भाषारूपिणि पालय माम् सारस्वतरसघनवागीश्वरि गीर्वाणि वाणि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् विदूरिणि पालय माम् तापसमानसतत्त्वविवर्धिनि तर्कालभ्या पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् हंसवाहिनि हंसगामिनि ब्रह्मभामिनि पालय माम् हंसवाहिनि हंसगामिनि ब्रह्मभामिनि पालय माम् ब्रह्माच्युतहर पूजितरमणि ब्रह्माण्डपालनि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम्
ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् शान्तसुहासिनि कान्तिस्वरूपिणि ध्वान्तविदूरिणि पालय माम् शान्तसुहासिनि कान्तिस्वरूपिणि ध्वान्तविदूरिणि पालय माम् पङ्कजलोचनि पङ्कजवासिनि सङ्कटहारिणि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् श्रुतितालात्मक गानविनोदिनि पालय माम् सप्तस्वरलय श्रुतितालात्मक गानविनोदिनि पालय माम् छन्दोऽलङ्कारान्वितरसमय शास्त्रविहारिणि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् शरीरिणि सकल कलामयि पालय माम् सकल कलामय सरस शरीरिणि सकल कलामयि पालय माम् कवि गायक नट वैताళिकनुत शक्तिप्रदायिनि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम्